बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। अज के लेक्चर में असी जेंडर के बारे में पढ़ूँ था। अज असी जो है तो फेमिनिन मस्कुलिन जेंडर में फेमिनिन जेंडर जो ठाण जो एक बो तरीक़ो पढ़ंदासीं। पहिरें तरीक़े में असां पढ़ी आयासीं जेकॾहिं मस्कुलिन है तो उनके पुठियां असां ESS जो इजाफो करे मस्कुलिन में फेमिनिन जेंडर ठाण सीखूँ था। अज के रूल में असी जो है तो मस्कुलिन जेंडर जेकॾहिं कहीं कंसोनेंट ते ख़त्म थे तो पियो उन कंसोनेंट का पहिरें जेकॾहिं वावेल है तो असां उन वावेल के ड्रॉप करे उनके ख़त्म करे उन कंसोनेंट के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो वो जो है तो मस्कुलिन जेंडर में फेमिनिन जेंडर ठही पवंदो। हाँ सब का पहिरें असांजो जो फॉर एग्जाम्पल मिसाल तौर पहिरें जो असांजो लफ्ज़ है एक्टर। हाँ ॾिसूं था तो ये जो एक्टर लफ्ज़ असांजो है इहो आर कंसोनेंट जो ख़त्म थे तो पियो आर का पहिरें जो वावेल है। हाँ असां जो इन वावेल के ख़त्म करे असां जो आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासूं तो इहो जो है मस्कुलिन जेंडर में फेमिनिन जेंडर ठही पवंदो। अड़े तरीक़े से इंस्ट्रक्टर है इहो भी जो है आर से ख़त्म थी रहियो है आर का पहिरें जो वावेल है तो असां इन वावेल के ख़त्म करे असां आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासूं तो अड़े तरीक़े से असां जो है मस्कुलिन में फेमिनिन ठही पवंदो। उनका बाद में है टाइगर। टाइगर भी आर ते जो ख़त्म थे तो पियो उनका पहिरें जो वावेल ई है तो ऐसा जो मस्कुलिन में फेमिनिन ठाण के असां जो है ई के ख़त्म करे आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो इहो जो असांजो मस्कुलिन में फेमिनिन ठही पवंदो। अड़े तरीक़े से डायरेक्टर है इनकी एंड भी जो कंसोनेंट ते थिए थी पई कंसोनेंट का पहिरें जो ओ है वावेल है तो इन जो फेमिनिन ठाण के लिए ओ के जो ड्रॉप करे आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो इहो डायरेक्टर में जो डायरेक्ट्रेस जो है इन जो फेमिनिन ठही पवंदो। उनका बाद में है फाउंडर। इहो भी इनकी एंड भी जो आर ते थिए थी पई आर का पहिरें वावेल ई है तो हाँ जो असांजो मस्कुलिन में फेमिनिन ठहंदासीं तो असां इन जो ई के ड्रॉप करे आर का बाद में ESS जो इजाफो कंदासीं तो इहो मस्कुलिन में असांजो फेमिनिन ठही पवंदो। अड़े तरह हंटर है या वेटर है तो इन्हनि ये भी जो आर ते एंड थी रही है इनकी का पहिरें जो है वावेल है वावेल के असां ड्रॉप करे इन जे पुठियां भी ESS जो इजाफो करे असीं जो है तो मस्कुलिन में फेमिनिन थींदासीं। जीअं पहिरें जो असांजो लफ्ज़ है एक्टर हाँ असां जो मस्कुलिन ठाहिण चाहियूं था तो असां जो है जो ओ ड्रॉप करे आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं अहिड़े तरीक़े सां असांजो जो है इहो मस्कुलिन में असांजो फेमिनिन ठही पवंदो। एक्ट्रेस एक्टर हुयो ओ के ड्रॉप कयोसीं आर के पुठियां ESS जो इजाफो कयो जो एक्टर में एक्ट्रेस। अहिड़े तरीक़े सां आहे एंड्स ट्रक टर हुयो हाणे इन जे पुठियां असां ओ के ख़त्म करे आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो इन में इहो जो असांजो इंस्ट्रक्टर में जो इंस्ट्रक्ट्रेस जो असांजो मस्कुलिन ठही पियो फेमिनिन ठही पियो। अहिड़े तरीक़े सां आहे टाइगर। टाइगर जे पुठियां जेकॾहिं असां ई के ख़त्म करे टाइगर आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं इहो असांजो टाइगर में टाइगरेस जो असांजो फेमिनिन ठही पियो। अहिड़े तरीक़े सां आहे डायरेक्टर। तो डायरेक्टर में भी असां जो है आर का पहिरें जो वावेल है उनके ख़त्म करे आर के पुठियां जो ESS जो इजाफो कंदासीं तो डायरेक्टर में जो डायरेक्ट्रेस जो असांजो फेमिनिन ठही पियो। अहिड़े तरीक़े सां आहे फाउंडर। फाउंडर की एंड भी असांजी जो है वावेल आर ते थी रही है उनका पहिरें वावेल है तो असां वावेल के ड्रॉप करे आर के पुठियां जो ESS जो इजाफो कंदासीं तो इहो असांजो फाउंडर मस्कुलिन में फाउंड्रेस जो असांजो फेमिनिन ठही पियो। अहिड़े तरीक़े सां आहे हंटर। हंटर जो जेकी एंड आहे उहा बि आर ते थी रही आहे असां जेकॾहिं जो मस्कुलिन फेमिनिन ठाहिण चाहियूं था तो असां जो है आर का पहिरें जो वावेल है उनके ड्रॉप करे आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो हंटर में हंट्रेस जो है असांजो फेमिनिन ठही पियो। अहिड़े तरीक़े सां वेटर है। वेटर की एंड भी जो है कंसोनेंट लेटर आर ते थी रही है इनका पहिरें वावेल है ई वावेल के ड्रॉप करे असां जो आर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो अहिड़े तरीक़े सां वेटर में वेट्रेस जो असांजो फेमिनिन ठही पियो। दोस्त आज जी वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। जेके तव्हांखे असांजी वीडियो पसंदि अचे त इनखे लाइक कयो शेयर कयो ऐं असांजे चैनल AWK अकेडमी के सब्सक्राइब कयो। महिरबानी।